मामा ए मामा कहाँ बल हो? कह रे का कहता रे? ए मल दे तू है फूल में पानी डाल तल आ मामी धले दलम भइल बाली तल जल्दी। हैं? अरे ससुरा ढेढ़ी ई क्या कहता रे? चल चल तो का हो करे जा काहे मुंह फुला के बैठल बाड़ू? ए देखी रउआ हमरा से बात मत करी। रउआ से तो शादी करके हमार कर्मे जर गई। ओहो अरे का कहल चाहत रू? जौन बात कहे बतौन साफ साफ कह ना। तो कान खोल के सुन ली हम का कहतानी, ना तो ठीक ना होई। सटे ना दे हबो सटे ना दे हबो सटे ना दे हबो सारा बदन बाटे सुना बुझेला बात काहे तू ना। ए जी सुना सारा बदन बाटे सुना बुझेला बात काहे तू ना। अब बोल के करा से कहब हो लाद बल में पौआ के पायल ना तो सटे ना दे हबो लाद बल में गारवा में के हार ना तो सटे ना दे हबो लाद बल में सटे ना दे हबो सटे ना दे हबो छछनेला मन बतिया बुझेला तू ना ओही बिना दुख रजऊ भइल बा दुगुना। बुझत काहे नहीं छछनेला मन बतिया बुझेला तू ना ओही बिना दुख रजऊ भइल बा दुगुना। अब बोल केतना ले सहब हो लाद बलम पौआ के पायल न तो सटे ना दे हबो लाद बलम गारवा में के हार न तो सटे ना दे हबो सटे ना दे हबो सटे ना दे हबो सटे ना दे हबो हमारा बुझाता बड़ा नम के सवांग हो कातिल कन्हैया चंदन इहे बा डिमांड हो। कान खोल के सुन ली हमारा बुझाता बड़ा नम के सवांग हो कातिल कन्हैया कपूर इहे बा डिमांड हो। तो जाके नैहर में रहब हो लाद बल में पौआ के पायल न तो सटे न दे हबो लाद बल में गारवा में के हार न तो सटे न दे हबो बुझनी।